बंधन ये बंधन तो बंधन है जन्मों का संगम है কি তো মানে জমদূত ডর না কইবি আগ ছাত্রী ছাপ পোকা নল ডরিবু জল হব চলো বাবা না আমি একটু পরিবার চলো চিত্রগুপ্ত পুরা গণনা করি ফাইল ক্লোজ করি সাজি যমরাজাଙ୍କଠୁ ପରମିଶନ ନେଇ ଆସିଛୁ ଯେତେବେଳେ ମାଲ ଡେଲିଭରି ନ କଲେ ଆମ ରେଟିଂ କମିଯିବ ଆମର 5 ଷ୍ଟାର ରେଟିଂ ଦରକାର ମାନେ ତ ଦେହ ତ ଫ୍ୟାମିଲିର ଜୀବନ ତମର ତାଙ୍କର କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଆପଣ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଆଡଭାନ୍ସ ନେଇଛୁ ଗୋପାଳ ଦାସକୁ ମର୍ଡର କରିବୁ ତାପରେ 5 ଲକ୍ଷ ନବୁ ପାସ୍ ନାଇଁ ବାବୁ ମୁଁ ଦୁନିଆ ରହୁଛି ମୁଁ ଯୋଉ ଗର୍ତ୍ତର ପଡୁଛି ମତେ ତମେ ଛାଡି ଦିଅ ବାବା ये कौन মরণ কালে নিদ্রা করে জন্তুর আড়ত কি ছাড়ে ভলে एक अढ़ाई 10 का कमिटमेंट पूरा पक्का स्पिन पक्का की बाउंसर पक्का छक्का मारिवा पक्का एविंग स्टार सासे बुढ़ा तो मरिबो ता सागरे तू मरिबो ना ଆମେ ଠିକ କଥା କହୁଛ ଭାଇ ଏଇଟା ବଞ୍ଚି ରହିଲେ ଆମ ପାଇଁ ବିପଦ এই রাত থেকে সিট পড়তে ইচ্ছা এই বাবা ও তো বুঝাই যাওয়া যাবে না আরে তুমি তো বাতা কইছি তুই ধরে ধরে পড়ি যা নাই বাবা ও যাবা যেতে আমাকে ছাড়ে এই করতে তো বাপ দিও तो बात पड़ता रहेगा बेटा करे पसुलु खाई थोड़ा अपन खोवा बोला ना किरे कांडवा भाई किरे स्थिति तो मरी गलनी ये कोनटा माउसी छो ना पीसी छो पूरा बॉलीवुड खाइले माउसी आओ घरे बाबा को देरे हाथ देई देखो सैतान बाबा ओने तू कोन हाल में
ବୁଝିବା କିଶନ ପରେ ମରିଯିବ ବୋଲି ହଁ କାଣ୍ଡ ଧରିକି ଗାଳି ଦେଇଛି ନାଇଁ କେହି ଦେଖିଲା ତା ଝିଅ ଥିଲା ଯୋଉ କହିଲେ ନାଇଁ ସେଟା ବେଶ ହୋଇ ପଡ଼ିଛି ପରା ତାକୁ ଉଠେଇ ନେବି କାହିଁକି ଭାଇ ସରି ଆଜ୍ଞା ଏଇ କେନ ସେ ଝିଅକୁ ପୁରା କରୁଥିବ ଚାଲ तुम देख रहा थे फिर तो ये ना थे फोन पे कहले हम पहुंच लेनी एले बेले बेले स्विच ऑफ ज्योति ज्योति कभी के ज्योति को बोले नहीं बोले तमन आपण मु को पांडा छुई दे